सामळो रे भाईयो। ए तांडे नायक, कारभारी, पोलीस पटल्या, सरपंच, उपसरपंच, नानक्या मोठी, रायसाळे तरुण मंडळी, बालमंडळ, गणेश मंडळ, महिला मंडळ, संपूर्ण गोविंद लावा लष्कर, भाई बहीण, बेटी बाबा, नानी नाना, काकी काका, मामी मामा, मोठ्याडी मोठबाप आणि दूरदेव आजमा भजनी अभिमानी भक्तजन, सेना मारे सामती आणि हमारी मंडळी सामती प्रथम जय सेवालाल। Hello, hello. आज रामदेव बाबा मित्र मंडळ, हा, मित्र गणेश मंडळ, भगवान हमारे बेलदरी तांडेर माई रामदेव बाबा गणेश मित्र मंडळ असे सुंदर ही कार्यक्रम दिने घडानलाय। रात्रो कार्यक्रम हमारे भागवत महाराज निलवेरो सुंदर असो कार्यक्रम हुयो आणि तम सामळे जेरे बरोबर धन्यवाद। भगवानेर वंदन करतानी म मार छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करू छू सज्जनो। हॅलो। प्यारे भाईयो, एन साधू संत परमात्मा के, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधु। तमने नामने भवसिंधु पार तरन जाय सारू भगवानेर भजन छ। साधू संत तमारो नाम गाय। जे गणेश गणपती पोथी पुराणेम पेलो नाम विये तो गणपती तारो छ। संत के भाऊ श्री गणेशाय नमः, वेद के भाऊ श्री गणेशाय नमः, शास्त्र के श्री गणेशाय नमः। पेलो मान मळो गणपती तोन छ। आत्रा वंदन केतो हुये भगवानेरे नामेन, भगवानेरे चरणेने स्पर्श करतानी मार छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। बोलता बोलता शब्देरे शब्द वे जाय। तम मारे हरिबाप, म तमारो बेटा। हॅलो। असो वंदन करतानी आज मार छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म श्री तस्मै वै नमः। अलंकावती महापुण्यभूमी पवित्र, तिथे नांदितो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता करो महापुण्य राशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज की जय। जगन्नाथ की जय। महाराज की जय। श्री राम की माता की जय। महादेव भगवान की जय। श्री शंकर भगवान की जय। गुरु महाराज की जय। गुरु महाराज की जय। आनंद की जय। गुरु साधु संतान की जय। साधू संत के। वा। तोन हाक मारू सुगणा मावेली। लजा रखाड मेरी माया। लजा रखाड मेरी माया। वा भिया। इंदून सेन भजन कीर्तन कळच। कळच रे भिया। करतानी चार दिंडी बलावतानी दी दिंडी भजन सांभळी रे। वा, वा, वा। शेवटी हरिभक्त परायण हमारे। हा। हरिनामेर माई साथ देवाळ भारताबाई। शाबास। इंदूर मंडळी सुद्धा मारे कोटी कोटी प्रणाम छ। वा, वा। आणि मुंडांगीर कार्यक्रमेन सुरुवात छ विजू। वा भिया। संत के, भजन कीर्तन कशासाठी? माणसात माणूस केण्यासाठी ना। भजन कीर्तन कशासाठी? भवसागर पार करण्यासाठी। भजन कीर्तन कशासाठी? मनोरंजन करण्यासाठी। भजन कीर्तन कशासाठी? धंदे बिघडण्यासाठी ना। भजन कीर्तन कशासाठी? खाली पडलेले पैसे खिशात टाकून सकाळी घरी जाण्यासाठी भिया। मजा, मजा, मजा। बरं सारा आयचं नी। पिसा सारू। दिनेश करून तो पाणी तुकारी मारे नायचा। आणि आडवारी आवनी एखादी तर। कसे? तेरी बळद मळद चरायला आवनी। कोई आवचो का? हानु छेनी हो। हा। सेवा भाया को, तोन हाक मारू सुगणा मावेली। लजा रखाड मेरी माया। अबे हा, अबे महाराज 500 किलोमीटर परती आता आयो। आयो, आयो। भारताबाई 500 किलोमीटर परती आता आई। आई रे भिया। अतरा घण मेती आता आवगे। आवगे, आवगे। कसे सारू? पिसा सारू। अरे ऊपर जो आता करी ने, दिनेश करून तो तुकारी मारे ना जा, जनाज कोनी मग। पिसार वात छेनी। बेन ठीक छ, सवार आम पिसा नाही, तम रे जाओ बरं। पिसा छेनी। चिनी खेतारी राउंड अप मारे रोतो। अरे, पिसार वात छेनी। हा। हा? वा, वा। ये तो भजन करेन आयचा। आयचा, आयचा। भगवान सेवा भाया। हा। तू जगेरो मालक छी। वा, वा, वा। तू जगेरो जगतारो छी। शाबास। तोन कोटी कोटी प्रणाम करतानी मुंडांगीर कार्यक्रमेन सुरुवात। वा भिया। करो विनंती तोन सेवा भाया। करो विनंती तोन सेवा भाया। करू विनंती तोरा सेवा भाया, लगात प्रली पार मारी नया। करू विनंती तोरा रामराया, लगात प्रली पार मारी नया। ए सेवा भाया, तन कोटी कोटी प्रणाम छ। वा। वर्ग बदलू। दत्तूबाई महाराज। हेलो। चलो, ठीक है। Hello, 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 hello. ये बरगे दोई। हा, ये दोई बरगे। हेलो। करन सेवा भाया वंदन किदे मोतीवाळा। तू जगेरो मालक छी, तू जगेरो जगतारो छी। तो साधु संत परमात्मा के क्षणोक्षणी हाती करावा विचार, अंतरावे अपार भवसिंधु। करो विनती तोरा सेवा। हमारे बाबूराव रतन राठोड, सेवा बेलतरी तांडा, हिंदू सांप्रदायिक 1 रुपया बहुमान छ। सेवा भाया जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराज, उंदरी संसारिक परिपूर्ण सुखी का, तोर वंदन करसाणी साधु संत के, जीवनेर माई साधु संत के सजनो, संत मंडळी ई के, तारो कोटीती पाप कट जावो, भजन करे एक घडी। वा, वा। तारो जन्म मरण चुक जावो, भजन करे एक घडी। एक घडी। ऊ घडी जर कळगी विजू, वा, तो जीवनेर भजन वेगो। हा। वेगो भजन। हा, वेगो ना। हा। हा, घडी करी चाय। घडी करी चाय। हा। भजन। वा, वा। भजन ई तीन अक्षरेर छ। शाबास। कतरा अक्षरेर छ? तीन अक्षरे। भजन तीन अक्षरेर छ। वा भैया। भजन। वा। भ म्हणजे भक्ती। वा। ज म्हणजे जगे सारू। वा, वा। न म्हणजे नम्रता ती। वेगो भैया। ये तीन वात जर कळगी तो जीवनेर भजन वेगो। वेगो। वेगो भजन। वा, वा। करतानी सेवा भाया तोन कोटी कोटी प्रणाम करतानी मुंडांगेर कार्यक्रमेन सुरुवात, कार्यक्रमेन सुरुवात। करतानी दी शब्द माई सेवा भायान वंदन कीदे। दी शब्द माई गणेश गणपती वंदन करतानी मुंडांगेर कार्यक्रमेन सुरुवात, कार्यक्रमेन सुरुवात। छूं गणेश जी। वा, वा। तोन केरे? सुंडेवाळो छी। सुंडेवाळो छी। हा, वा। हे गणेश गणपती तोन वंदन करेल छ। हा, वा। सेवाभायान शब्द माई बुला लीजे। हा, वा। आताच कोनी। हा। साई सेवा। अरे पोथी पुराणेम पेलो मान छ। वा, वा। करतानी गणेश गणपती तोन बलाव छ। शाबास। याद गणेश गणपती बेसगो। वा। सवार शेवटे त्यांचं 27 तारीखेन। वा। तारो विराजमान वैभव विजू। हाव के भिया। अब 6.25 तारीखेन तो विसर्जन वेरो छ। वा, वा। तोन कोटी कोटी प्रणाम छ। हा। आणि तोन मलारे छा। शाबास। तोन आणो लागत छ। वा। भद्राज कोनी। वा। पाया बाती तुळशी। हा, येनच कच विजू। वा। जे पोथी पुराण साई शास्त्र अतरा पुराणेम जे पेलो पेलो मान मळो भी। वा, वा। ई गणपती छ विजू। हावनी, हावनी। हा? वा। ओ गणेश गणपतीन मान मळो। शाबास। करतानी तोन वंदन किदे। वा। पण अतराच कोनी। हा। हा, वैजयंती माळ तार गळेर माई छ। वा, वा, वा। कपाळेम टिळा लागत छ। शाबास। अतरा लोक बेठे वेरे छ। हावनी भिया। उपरती पाणी चालू छ। चालू छ। कतरा प्रेमी लोक छ विजू। हावनी। कतरा आनंदेर वात छ। वा। रातेर बी भजन वेर बाद। बाद। अतरा लोक आये छ। आये काय? ये केर सारू आये छ? हा। तोन मालूम छ काई? हा। केर सारू आये छ? हा, मन काय मालम, म काय भविष्य देखेवाळो महाराज छूं काई? केर सारू आये छ के? हा, म काई भान रोज गाय तो ना? हा। ई मार भाई छ नानक्या। ई मोटो। म मोटो छूं। वो आलडान सुकारो, म कोलडान सदर। ई मार नानक्या भाई छ। ई मोटो। म मोटो छूं। वा। हो। हावनी। ई बेटो छ, हमार बाप छ। ओरिजिनल डुप्लिकेट छे। वेलो छे, लोकन केवं लागे नी ओरिजिनल छ बा। पण बापेन हानू केजी काई? हो, मुनी तो एरकन आधार कार्ड छ बा। म लबाड बोलू नी। हा। माती लबाड वेनी। अजिबात वेनी। अन म लबाड बोलू नी। आई माळकरी मनक्या लबाड कशेन बोलीस? माळकरी मनक्या छूं। हा, लबाड अजिबात बोलेनी। अन माती लबाड वेनी। आई एकनाथ शिंदेर भाई छी नी तू, लाडकी बहन योजना। 2000 नापी के आगे विनाम ढकले आओ। लबाड कशेन बोलेन जाईस तू? म लबाड बोलूच नी। अजिबात बोलेनी। माती लबाड वेच नी। कसोच वेनी। अन म जर लबाड बोलरो बी। रात भरेम ढोलकी वाळो मर जाय। कटो ठकरे जाय। ए, मा। वा। काई मत कर। हा, तू केरो दिन लबाड बोलू नी कर। माती लबाड वेनी। हा। ई मार बाप। बाप। ई मार नानक्या भाई। वा। नानक्या भाई बी छ। अच्छा। अन सगो सात भाऊ बी छ। शाबास। हा, परगाळ मार वाया हुयो। परगाळ कुंगी आदी जो। परगाळ हमार दोई भाई वाया हुयो। वा। हा। हा। ई हमार मार नानक्या भाई। वा। ई हमार साळो। ई मुंडे आगेर हमार साळो। ए। गोलिया। मारुती जलम गोस गोलिया। हानू छेनी हो। गोलिया एकुणी चाल को तो गोलिया एकुणी धाजर। ई हमार साळो। हा। ऊ ढोलकी वजारो हमार मामा। ई हमार मामा ढोलकी वजारो। हा। दंडमंड गोविंदा। देखनी कसो बेटो। बेटो कसो। ए। हा, जसो काय घरची बाई म्हणजे झडपण वाट लगाई है। बेटो, ठड बेटो। काई मत करे। हा। मामा लागत आपलो। आपलो मामा सही लाईटेम धकारो कोनी बरोबर। करन तो मोहन करेल छ। हा। उदास गोरे। हा। पिलो पितांबर फेर। भजन सरीक वच। वा। अन भजन आचे वच। हाव नी। का? वा, वा। तम बाई जातरी सुमार बलाय छो। शाबास। हा? एकदम भारी छे। वा। भारी देख नी। आज तोन काई लेणो देणो, आज लोकूर खेतेती। हा, मस्तच भाग ना। हा। भांडरो, भांडरो काय? हाव नी। मग भांडो नी। आंग जदी पाणी पडरो छ। जबे नी। कमी ज्यादा आया, लोक चिमणी लगान ठोंडे वाला साहेब। तांडो आचो छ रे। हा। वा, वा। पिसा देन वाट लगाड छ। हाव नी भिया। हा, लोक तांडो आचो छ। एक नंबर छ रे भिया। पिसा देन वाट लगाड छ, लाठी लोक नोरा करे छ। हा। आचो तांडो। तांडो आचो छ। कोनी आचो छ रे। खूप आचो तांडो छ। वा, वा। तमने रामदेव बाबा, लक्ष्मण चैतन्यजी बाबा महाराजेर परिपूर्ण आशीर्वाद रिय। वा, वा। तमने भगवान सेवा माया जगदंबा देवी। शाबास। गणपती राया ये नगरी सदा भरा हरो भरो रखाडी असो वंदन करतानी मुंडांगेर कार्यक्रमेन सुरुवात करू छु। वा, वा। म काई बतरा ज्ञानी छेनी। छे, छे। तम से पंच कमेटी वाळा बलतानी। वा। 1 महिना तारीख दिने मन। एक फोन लगा। मन फोन लगा। ई मोदी सरकार छे। मन फोन लगा। अरे मन फोन आय कनी? अहो, मन फोन आय बा। आय बा। मन फोन घर बैठो तो। मन फोन आय होगे। आणि फोन आतानी। वा। हा, तमार सब देन मान देतानी। तमार नगरी माई आवगो, तम लक्ष कधी मत दो। तमार समोर आवगो। वा, वा। आणि तमार सब देन मान देतानी, तमार तुम्ही आतानी। शाबास। पण तमार सेवा करी सारू आत उभो रगो। वा, वा। भजन आचो वच। हा। देन आपण भारताबाई केरे छा। वा, वा। कोई सुंदर असे भजन लच। हा, हा। आणि तमा संत के जे जीवनेर माई आपण आये छा, ऊच जीवन तमार हमारो छ। वा, वा। परिपूर्ण भगवानी जिंदगी बार बार मळेनी। शाबास। करतानी वंदन करतानी मुंडांगेर कार्यक्रमेन सुरुवात करेवाळ छा। वा, वा। ए गणेश गणपती। काम लागू बेस की मारे बाराबती। हा, हा। तो वंदन करेल छ। शाबास। करतानी दी शब्देर माई गणेश गणपती वंदन करतानी। शे तमार, म काई ज्ञानी छेनी। हा, हा। म काई पंडित छेनी। छे, छे। आणि मन महाराज बी केर छेनी। हा। म महाराज छे। वा। हा। महाराज छे। महाराज मन महाराज को मत। कोण महाराज को मत? म महाराज छेनी। पण काई भीक मांग्या का काई? आणि नेमका तो काई केन हकारा भा? म महाराज छेनी। आजोबा भीक मांग्या महाराज आता का काई? एंदुरन्या एक विद्यार्थी छु म। वा। म BA pass वे मेलो छु। BA pass. मुंडांगेर वजी शिक्षण चालू छ। हा, LLB तयारी छ। हा, LLB ना केसरी BA। हा, वकील रो बापू। हा। हा। हा, मग आपे लगेच वेई जावा। हा, वकील वेई जावा रो। हा, वा। हा। पण का? का? कधीतरी वात रुकली छ। हा, बरोबर या। करतानी कोण दी शब्देर माई बलाय गणपती गणराया। शाबास। हा, दी शब्देर माई बलांतानी मुंडांगेर कार्यक्रमेन सुरुवात। कार्यक्रमेन। सुरुवात। साधु संत परमात्मा ई के जीवनेर माई आतानी। हा। ई जन्म भगवान दिनो छ। शाबास। 3.5 हातेर नजर छ। हा, बरोबर या। ई जिंदगी पुन्हा पुन्हा मळेनी। मळेनी रे भिया। संत के, वा। आया वैसा जाएगा राजा रंक फकीर। वा, वा, वा। कितने सिंहासन बैठे, कितने पहरे जंजीर। जंजीर। असो सुंदर भजन वेवाळो छ। वा, वा। आणि तम सांभळेवाळो छो विजू। शाबास। भगवानेर वंदन कीधे। मळी जगोन टाइम तम बाक्स बेसारो। आपे लगे सम बोलो। हर कार्यक्रमेन परिपूर्ण थांबू छु। आणि मुंडांगेर कार्यक्रमेन सुरुवात करू छु। आदो, आदो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय रामराव महाराज, जय सेवालाल।